जांजगीर चांपा के ही बात करबो, काफी लंबा समय ले दू उचित मूल्य के दुकान म चावल वितरण म गड़बड़ी के शिकायत मिलत रहिस हे। शनिवार के कलेक्टर यशवंत कुमार के निर्देश म तहसीलदार प्रकाश साहू, नायब तहसीलदार शेखर पटेल, खाद्य निरीक्षक संतोष कंवर सहित राजस्व अमला ह दूनों दुकान म छापा मारिस। दुकान के संचालक हरनारायण मिश्रा अउ दूसर दुकान के संचालक मुरली मनोहर पांडे के खिलाफ म भारी गड़बड़ी पाए गइस। एमन के स्टॉक रजिस्टर अउ वितरण पंची के संधारण नइ हो पाए रहिस हे। वितरण पंची म एके व्यक्ति द्वारा बहुत जगह हस्ताक्षर करे हुए मिलिस, जेला देख के बहुत बड़े पैमाना म अफरा तफरी होना तय हे। उहें, टैबलेट म घलो हितग्राही मन के फोटो म मिलान नइ मिल पाइस। दूनों दुकान म शासन के निर्देश के धज्जी उड़ावत हुए देखे गइस अउ हरनारायण मिश्रा के दुकान म तो चावल के मोटहा परत बिखरे पड़े रहिस हे। ओमा कंकड़ पत्थर अउ कीड़ा मकोड़ा भरे मिलिस हे। जिहां देखो उहां दुकान म गंदगी ही गंदगी पसरे रहिस हे, जइसे कई बछर ले दुकान म कोनो प्रकार के साफ सफाई नइ करे गए होय। कार्रवाई के दौरान दुकान के बाहिर हितग्राही मन के चावल ला खरीद के राइस मिल म बेचइया एक चावल दलाल लखन यादव अउ साथी मन के संग ओहर रंगे हाथ पकड़ाइस। दलाल ह बड़े पैमाना म चाउर ला बेचे के धंधा बना लिए रहिस हे। ओखर तलाशी लिए गइस त ओखर पास ले दूसर मनखे मन के पांच राशन कार्ड, राइस मिल के कच्चा बिल, जेमा 150 कुंटल चाउर के हिसाब अउ ओकर करा नगद 42,000 रुपया पाए गइस। अभी वहाँ नेताजी चौक पे कलेक्टर साहब थे, एसडीएम मैम थी, उनके वहाँ पे जाकर शिकायत किए कि ये दो राशन दुकानें हैं यहाँ पे जो आजू बाजू स्थित हैं, यहाँ के कुछ दलाल लोग बाहर में हैं और हितग्राहियों के नाम पे यहाँ से राशन उठा रहे हैं और जा करके मिल आदि में विक्रय किया जा रहा है। तो तत्काल एसडीएम मैडम द्वारा निर्देशित किया गया कि तत्काल जा करके जांच करिए करके। तो हम लोग, मैं, नायब तहसीलदार, फूड इंस्पेक्टर, पटवारी सब यहाँ पे जांच के लिए आए हुए हैं और जांच में पाया गया कि ये दो आजू बाजू केंद्र हैं, यहाँ पे पांडे जी संचालक हैं और वहाँ पे मिश्रा जी संचालक हैं। तो इनके द्वारा जो वितरण किया गया उसकी पंजियाँ संधारित नहीं पाई गई हैं, स्टॉक पंजी, वितरण पंजी संधारित नहीं है, टैबलेट में भी फ़ोटो से फ़ोटो लिया पाया गया है। और जो दो दुकान नंबर उधर का है जो मिश्रा जी जिसके संचालक हैं, वहाँ तो राशन को जो चावल है, शक्कर है, जो नमक आदि है, ज़मीन पे ऐसे अस्त व्यस्त बिखरा हुआ है। उसे देखने से ऐसा प्रतीत होता है कि 3-4 सालों से उसकी सफाई ही नहीं की गई है। लगभग बीसों क्विंटल चावल वहाँ ज़मीन पे बिखरा पड़ा हुआ है, जिसमें कंकड़, मिट्टी आदि, कीड़े आदि लग गए हैं।